अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां ने मेरी तरफ से राम राम, श्याम श्याम। उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। तो भाई एक माँ बाप जो है, जब बालक बड़ा होण लाग जा है तो एक आस लगावे है, अक इसका ब्याह करांगे भाई, बहू घर ने बहू आवेगी और काम में हाथ भी बटावेगी भाई, आगा ने पीढ़ी भी चालेगी, तो बहुत खुशी होवे है एक माँ बाप का, खास करके भाई माँ का ज्यादा, क्योंकि सास बन जा है। और सास का तो अपने बेरा भाई एक अलग है फील करे है, दर्जा एक अलग हो है सासू माँ का। तो भाई इसा है कुछ आप तस्वीर में फोटो देखण लाग रहे हो, या है अनावरी देवी और ये है मथुरा जिला के बरसी गांव की रहने वाली। तो भाई इसने भी 2024 में अपना लड़का अनवर का ब्याह करया था। तो बहू आगी, धीरे धीरे भाई एक बालक भी हो गया, सुथरा काम चाल रहा था। और भाई एक मीडियम परिवार ता आवे थी, अपना घर खर्च गुजारा करण खातर। पहले हम तो भाई अनावर का बाबू जो है वो बाहर रहा करता नोएडा, क्यों नोएडा यूपी में पड़ा है भाई, पास में ही है। तो उसको एक काम धंधा टोह रहे थे भाई, अपनी गाड़ी चलाया करता। साथ में जो भाई परिवार बड़ा हो गया, जिम्मेदारी जो है भाई, बाप बूढ़ा होने लग गया, जिम्मेदारी जो है वो बढ़ने लगी। तो बाप बोले, बेटा भाई पास में मेरे पास एक जगह है, तू तो आ जा, दोनों बाप बेटा कमाएंगे तो घर का गुजारा जो है बढ़िया ढाल चाल पड़ेगा, क्योंकि ब्याह भी करया भाई, उसका भी कर्ज हो रहा है, ऊपर तो बालक भी हो गया भाई, खर्चा बहुत ज्यादा बढ़ जाए लड़का की शादी करने के बाद। तो भाई वो बोला, ठीक है पापा, चल हम दोनों चाल पड़ांगे। तो माँ बोली, बेटा तू जा घर ना, हम दोनों सासू बहू संभालांगे। और भाई एक सभ्य परिवार की या एक खास बात हो है भाई, माँ बाप बेटा बाहर करे हैं तो घर ने सास बहू इतनी सुथरी ढाल घर ने संभाले हैं, बहुत बढ़िया ढाल इज्जत बनी रहे है। तो भाई ऐसा कुछ चलता रहा, 2025 आ गया, 2025 आ गया, 26 आ गया। तो 26 में जो है भाई थोड़े थोड़े उसके रिश्ते जो है आपस में सासू बहू आगे जो है खराब होने लग गए। तो इसका कारण क्या था? कारण था भाई पड़ोस में एक आदिल नाम का लड़का था, 23 साल का, उसके साथ जो है उस बहू का कितना अफेयर हो गया। फिर जो है धीरे धीरे भाई गांव में लुगाई आपस में बता दी ही, अक भाई तेरी बहू का चाल चलन ठीक कोनी, क्यों भाई गांव तो शीशा हो, उसने ऑटोमेटिक बेरा पाट जा भाई कुण किस किस ढाल की राही चाल रहा है या चाल रही है। तो फिर बूढ़ी का जो है भाई जची नहीं, अक भाई हम तो सासू बहू साथ में रवां हां, कट्ठी रवां हां, किते अकेली जाती नहीं रही। तो भाई लुगाई तो न्यू कहा करे भाई घर पाड़न की हो है। तो इस कारण बूढ़ी बोली भाई, बूढ़ी ने दिमाग में लगा लिया भाई इसके साथ घुलण में कोई फायदा कोनी, लुगाई तो चाहवे न्यू है कि सास बहू घर ने क्यूकर बसा रही, इसके बेटा बाहर रवे, इसका धणी बाहर रवे, अकेली जो है एक जवान बहू ने घर में राख रही है, सुथरा काम चाल रहा है इनका। तो बुढ़िया कै या बात जची कोनी, तो उसने जो है घणी गोली कोनी, बोली ठीक है, न्यू चलती रहे दुनिया, कोई के मैं कहा करे, बसते घर में कोई के मैं कहा करे। फिर भाई 7 मार्च की बात है, रात ने 11 बजे के आसपास बूढ़ी ने कुछ इसी आवाज आई जाने कोई घर में आया हो। फिर बुढ़िया उठी, ऊपर जाके देखा तो भाई ऊपर उसने जो है आदिल नाम का जो युवक था, 23 साल का, जो गांव में उसने लुगाई बताऊं थी, वो उसकी छात पे पा गया। बुढ़िया ने सोची भाई या तो बहुत गड़बड़ होगी, लुगाई कहा करती या बात तो सच्ची होगी, जो आज जचाया ना करती उसका या बात तो। फिर उसने जो है भाई बुढ़िया नीचे उतर आई, आदिल था वो छात के ऊपर कहीं नीचे चला गया। तो भाई स्याणी लुगाई थी, इतना 2-3 साल तक बहू ने अकेली राख रही थी, तो बोली भाई चिल्लाऊं तो भी गांव के जागेंगे, बेइज्जती होगी तेरी, और जे छोरा ने बताऊंगी तो भाई ऊं घर उजड़ेगा। वा भाई बहू ने नीचे ले आई, आप नीचे आ गई, आन की जो है बहू की खाट सहारा थी, सुआ ली, आप सो गई। सोई तो के थी भाई, जागा मिची हो रही थी ना भाई, के हो गया यो, किस बल के होया, क्यूकर समझाऊं, क्यूकर बताऊं। तो उसने सोची भाई दिन का दिन लिकड़या हुआ है, फिर देखांगे, कुछ अपनी छोरी ते बात करांगे या किसी और ते करांगे भाई, कुछ इसने समझावांगे, राह काढांगे। एकदम अचानक बताई तो भाई छोरा भी गुस्सा आला भाई, हो सके कुछ ना कुछ इसने मार दे तो घर खराब हो जाएगा। भाई स्याणी लुगाई की थी ये बात होया करे। तो फिर आ सोची गई, तो उधर भाई बहू अपना फोन ले रही थी, फोन पे जो है आजकल व्हाट्सएप इसा चाल्या, किसी ने बेरा ना पट्टे भाई आज बूढ़ी लुगाई है बेचारी ने के करा है। उसने जो है फोन व्हाट्सएप पे बात करी आदिल ते, उनने दोनों ने प्लान बनाई, अक इस बुढ़िया ने टपकावांगा ना, तो सुबह ताई तो है सब ताई बता देगी। फिर जो व्हाट्सएप पे बात हो ही गई भाई, 2:30-3 बज गए, बुढ़िया ने भी नींद ना आई। अब इसा वो कारण होया पाछा बुढ़िया आप चौंकगी बेचारी, नींद कित्ता आवे थी, वो भी बीमार की देही थी उसकी। फिर जो है भाई 2:30-3 बजे का बाद में उसकी एक बार आँख लाग गई, तो उसने जो है मैसेज कर दिया आदिल के पास, कहा जा बुढ़िया सो ली है, इसका काम तमाम कर ला है। फिर जो है भाई आदिल आ गया, इन्हें तकिया लेके उसकी घेटी जो है वा दाब दी, मुंह दाब दिया, सांस बंद हो लिया, तो वा मर गई। तो देखो, बहू इतनी स्याणी है, 3 बजते फोन कर दिया अपने पति धोरै, अक आ जाओ, मम्मी का हार्ट अटैक ते भाई खत्म हो ली है, मम्मी नै हार्ट अटैक आ गया। तो भाई आजकल बीमारी इसी चाल री है, किसे का किसे ढाल का शक नहीं होया भाई, हो सके है आ गया होगा। क्योंकि भाई आप भी जो है अड़ोस पड़ोस में बहुत से केस देखो, अचानक तै काम करता करता आदमी पड़ जा है, बैठा बैठा आदमी कुढ़ जा है। क्योंकि आज के टाइम पे बीमारी इसी आ रही, तो उसने सोचा भाई चलो हो गया होगा, तो उसने आके जो है 8 मार्च नै जो अपना भाई दाग दे दिया मम्मी ताईं, भाई जो दफना दिया। भाई मुस्लिमां में दफनाया करें इन रीति रिवाज तै, अपनी रीति रिवाज तै उसने भाई उसका अंतिम संस्कार कर दिया। फिर जो है भाई 12 मार्च आ गई, क्योंकि दिना भीतर की बात सै, उस टाइम पे जो है उसकी ननद घर में आ रही थी। तो भाई पहली बात तो धणी बीरां की बिगड़ गई आपस में, क्यों भाई वा उसनै चाहवै ए नहीं थी, बिगड़नी तो थी, कितना दिन ताईं छुपा रहे। फिर जो है भाई वा वो उसके साथ घुली तो उसकी ननद बोली, भाभी मेरी माँ के तो दिन भी ना होते, वा पहले ये काम करण लागी तो तू बोलबाली रह। फिर वा जो है गुस्सा में आके ननद तै ही बोली, जो जिसी तेरी माँ गैल करी उसी तेरे गैल करूँ, ना बोलबाली रहवै। तो भाई वा तो गुस्सा में जो उसने असली चीज जो दब रही थी, वा अपने ऑटोमेटिक काढ दी। तो जो ननद थी उसने भाई अपने भाई ताईं बताई कि भाई मेरी भाभी मन्नै न्यू न्यू बोली है। फिर जो है भाई इन दोनों ने सोची भाई हो सके अभी इसने गड़बड़ कर दी हो, क्योंकि आज या रूप दिखा रही है, 4 दिन बाद हमने, तो हो सके माँ तो अकेली रहा करती, कुछ ना कुछ तो करया होगा। फिर वो भाई गया उसमें पुलिस रिपोर्ट करवाई, रिपोर्ट करवा के जब पुलिसियां ने इन्ना मिन्ना कर दी, भाई बसता घर है, क्यों उजाड़्या, बूढ़ी थी वा जा जू ली। तो फिर जो उसने ना कुछ कार्रवाई करी, तो डट्या उसते भी नहीं गया, अनवर ते भी, उसने जो है एसडीएम कै जाके दरखास्त दे दी। तो पुलिस ने फिर आणा पड़्या। शव था वो कब्र में तै काढ के उसके जो पोस्टमार्टम करया गया, तो पोस्टमार्टम में बेरा पाट्या कि भाई इसकी तो सांस बंद होण के कारण इसकी मृत्यु हो गई है। तो ऑटोमेटिक जो उनका शक तो पहले में था ए, बेटा ने जो उसका नाम लिखवा रखा था हिना का, हिना ने पकड़ के ले गए, हिना ने पकड़ के सारी सच्चाई उगल दी, भाई न्यू न्यू हमने तकिया दे के मारी है। तो भाई यो टेम, आज का टेम, अब हिना जो है पुलिस के अंडर में जेल में भेज राखी है। और भाई अनवर जो है वो अपना काम धंधा पे चला गया, रह गया छोटा सा बालक, भाई घर खराब हो गया। तो आज के टाइम पे जो है अवैध संबंध का बहुत ज्यादा केस आने लग रहा है। थोड़ा सा भाई समझदार होना पड़ेगा। इसमें आपकी के राय है, कमेंट करके जरूर बताइयो भाई। और राम राम, श्याम श्याम।